जय जोहार संगवारी मन ला। तो आज के हमर शूटिंग हे, जिसमें बिहाव होने वाला है, तो हमन गाना वाना बजाबो तेन हे। तो हमर सब बंदा यहाँ पे आ चुके हैं और हमर शूटिंग में जुड़े रहा। मैं तुमन ला दिखात हव, देखो ये तो पूरा माहौल बन चुके हैं यहाँ पे। ये हमर कैमरामैन भाई और ये हमर बॉक्स, ये काका हमर फुल फॉर्म में है दे पूरा। चलो हाय हाय कर दो भाई सबो झन पहले। तो संगवारी हो, पहला सीन मोर हवा, तो पहला मोर सीन ला लेवत हव मैं हा। तो ब्लॉग में बने रहो, पूरा वीडियो देखत रहो। जल्दी कर तैयारी करो ना यार, कल जो हमला बिहाव में जाना है, वो अभी तक हमर प्रैक्टिस घलो नहीं है। चला वापस कर, ये सेटअप ला दिखाए अंदर। ताल मिलाय लगही, अइसने बच जाही का? आज माइक के लगे ना, डार्लिंग उतरेगा दादा। वन, टू, थ्री, स्टार्ट। अरे बजही ना जी, सुर ताल मिलाय लगही। आ जा। अरे सुर ताल मिलाय लगही, कइसने बाजही? पूछा ना ब्रो, परछाई। घाम दो ना यार, घाम अरे चुप कर, बैठा तो मेरे। चल, वन, टू, थ्री, स्टार्ट। अरे सुर ताल मिलाय लगही, कइसने बच जाही? एक वाले सेट करना जल्दी कुन। ऐसे कुछ कहाँ से? बॉक्स घलो पहले दिखा के रख लेथन, नोटिस हुआ बॉक्स कहीं पे। तीर में रख देते भैया, तो बहुत दूर में रख देते। ए साउंड वाले भैया, अरे थोड़ा जल्दी कर भाई। दुर्गेश कर ले, देखो, देखो, ये वाला है, ये कर ले, ठीक है? यहाँ पे। हाँ, वो बोल ही नहीं है एकदम। अरे बॉक्स वाले जो भी चल पहले लगे। रिएक्शन देखो। स्टार्ट। देख बे गोपी, लइका मन फूंक मत मारे ओकरा। फूंक मारी सब उड़ा जी। ओला बंद करके रख देबे एकदम। अरे साउंड वाले भाई। अरे नहीं, मोर भाई के। ब्रो, ब्रो, चुप रहो, चुप रहो। ए, लइका मन चुप रहो। चुप रहो, चुप रहो। चल, चल, चल। देख, देख। ए, मोर गुरु देख। पीछे में सब दिखा तो है, दिखने दे। लगी ना का, पे गाना सुने लायक है। बस जोड़ा तो नहीं दिखाओ इसमें। देख मोर को। देख ना, फूंक ला मार, कैसी करे। चल दे, चला। ए सौदा, ओमे लोटा रखा है, लोटा लेके। बाबा के मरी बना दे रहा, फोन कर। काली माहौल तो रहिच हे। अब मोर रहिच हे नहीं ना, काली माहौल बनाबोच हे। अब ते मोर गाना सुन। चल, वन, टू, थ्री, स्टार्ट। काली माहौल रहिच हे। बनाबो। काली माहौल बनाबोच हे। अब ते पहली मोर गाना सुन। गाना सुन। इधर देखा भाई। स्टार्ट। काली माहौल बनाबोच हे, अब मोर ते गाना सुन। भैया मोला बना दिए। हाँ। अरे फिर से बोल बे। गोपाल भाई, यहाँ से ले, यहाँ से। काली माहौल तो बनाबोच हे, तैं पहिली मोर गाना सुन। अरे करम करे गुसाई बैठे भगवान। भगवान देना घास में बिल्कुल। अरे, अरे। छोटे छोटे लेकर ने बाबू। हाँ, हाँ, हाँ। चल, एक, दो, तीन। सियावर रामचंद्र की जय। नन्ना मोरे नन्ना। ये साइड देखिए। वो लावा नहीं यार, थकासी लग के रेंगत रेंगत। एला ना प्रोफेशनल तरीका से देना, एक नंबर। कौन सा गाना गा? ऐसे होते यार। एकदम। रुक एक, हाँ, चल, ट्राई करते हैं ना। मोला बना दिए ना। अरे यार। आज ही चल। अब गलत गाना भी नहीं गाना है ना, भगवान वाले भी नहीं गाना है। चल, चल, करन चालू। चल, वन, टू, थ्री, स्टार्ट। देखे लगे ऊपर। नहीं, बस गाना गाता लेके, एला भर मत देखो कैमरा ला। हाँ, हाँ, उसमें देख लो। मड़वा मा, तेहा बनठन के हो जा तैयार, बिहाव होही मड़वा मा, तेहा बनठन के हो जा तैयार, बिहाव होही मड़वा मा। हाँ, हाँ। इही मड़वा मा वो, इही मड़वा मा ना। एक, दो, तीन। ओ नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। ओ नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। पगला मोला बना दिए वो, बइहा मोला बना दिए ना। पगला मोला बना दिए वो, बइहा मोला बना दिए। अबे हट रे, हट रे, हट रे। संगवारी हो, तो हमर शूटिंग यहाँ पे चलत हे धनाधक, धकाधक। हव, तो ये दे हमर पूरा माहौल बने हे, देख सकत हो भाई। हाँ, बॉक्स ही जरूरी है, बॉक्स, बॉक्स। एक, दो, तीन। ले अमित, तहूँ एक ठो गाना गा दे, जाती बिराती। हो जाएगा। हो जाए। टाइगर धुन। एक टेक ना कहाँ से लेके आता मैं, हाँ? उधर भाई डीजे से दूरिया से लेकर रख, दूरिया बीच बीच में डाली कमाल। सुन ना, ऐसे लेबे, धरे लेबे, रेंगात रेंगात लेबे, खड़ा मत लेबे। अपन होके तैं छोड़े मोला, पातेंव अकेला बतातेंव तोला। अपन होके तैं छोड़े मोला, पातेंव अकेला बतातेंव तोला। करत का रहिस बे? बकाही बे। वो का करत का मारपीट खेलत हे मेरे में। सीधा। नरेन। पातेंव अकेला बतातेंव तोला, अपन होके तैं छोड़े मोला, पातेंव अकेला बतातेंव तोला। लगही वो दगा दे के मारे बीच धार मा, लगही वो दगा दे के मारे बीच धार मा। चलते हैं, उसी बार फट लपटेगा। तो लात में मारते, लात में, लेकिन अब तो मोबाइल है। पैर ऊपर है। ये ढुलंग रे। काला। संगवारी हो, तो हमर शूटिंग यहाँ पे कंप्लीट हो चुके हे। ये हमर सब माहौल हे पूरा, ये दे। पेटी, तबला, तारन, तारन। हाँ, तो सब सामान अब घर जावत हे। यहाँ से फुल हो चुके हे। तो वीडियो यहाँ तक देखा तो भाई, मया दुलार इसने देते रहो, ताकि तुम्हारे बर अच्छा से अच्छा वीडियो बना सकन। और ये वीडियो इंस्टाग्राम में कल जोर देख लो भाई, ठीक है। आज के लिए इतना ही।